ये ददा, सब झन खा ले कर दे रे। मैं वह चइलिम उठाही नी कहत हंव मोर ददा, चइलिम उठाही नी कहत हंव गा। भगवान ओकर तरक्की करही, ओला आघू डहा बढ़ाही कहत हंव अइसे। चलो फेर टांगो। बोल लखन सिया रामचंद्र की जय। उमापति महादेव की जय। पवन सुत हनुमान की जय। सभा में तुलसीदास की जय। अपन अपन दाई ददा की जय। अपन अपन गुरु गोविंद की जय। पावन गांव बाना की जय। वाह भैया। वाह भाई। भगवान के पावन कथा सुंदर कांड। वाह भैया। अउ सुंदर कांड में ना दाई ददा हो, हाँ। आठ बेर ले सुंदर सुंदर लिखाय हे। आठ बेर। त का के सेती लिखाय हे जी? का जी? आदमी के का ह सुंदर होना चाही? का जी? आदमी के आचरण ह सुंदर होना चाही दाई ददा हो। सही बात। हाँ, रूप सुंदर से कोई मतलब नहीं है। हाँ। अउ जेकर आचरण सुंदर हे, वो अच्छा काम करथे, करथे। करथे। हनुमान जी का हे, बेंदरा हे। हाँ ना। वो बेंदरा बने हनुमान हा। अइसे। अउ काय करत हे जी? भक्ति ल खोजे बर लंका गे हे। वाह भाई। अउ आपो मन भक्ति ल पाए बर एकर बइठे हो। सही बात। कइसे में भक्ति मिलही? ये कांड में मिलथे। हाँ। ये कांड के कथा ला जे सुनही ना, ओला भक्ति मिल जाथे, मिल जाथे। मिल जाथे। त लंका में ना चार ठन मुहटा हे जी। अइसे। अउ तीन ठन मुहटा में ना बड़े बड़े राक्षस मन बइठे हे। वाह भाई। अउ एक ठन में ना बड़े जनी राक्षसीन बइठे हे। हनुमान जी कथे, मोला भीतरी में खुसरना हे। हाँ। अउ मुहटा में बड़े बड़े राक्षस राक्षसीन मन बइठे हे। अइसे। त कइसे करों कि हनुमान जी महाराज काय करत हे, उसने हमू मन ला करना हे। अइसे। दोहा में सुनो, हनुमान जी काय करिस लंका में खुसरे बर। हाँ। पुर रखवारे देख बघु। हाँ। जय हो। गोस्वामी जी महाराज हनुमान बर लिखिस। हाँ। कका एक कन बेच दे, मॉनिटर मन ल बने राख पिताजी, एक कन निवेदन हे। पुर रखवारे देख बघु। हाँ। अरे कपि मन किन्ह विचार। जय हो। कइसना विचार करिस? अति लघु रूप धरौं निसि नगर करौं पैसार। अति लघु रूप धरौं निसि नगर करौं पैसार। ये पुर रखवारे देख बघु कपि मन किन्ह विचार। अति लघु रूप धरौं निसि नगर करौं पैसार। अति लघु रूप धरौं निसि नगर करौं पैसार। बोल हनुमान जी महाराज की। जय हो। वाह भैया। वाह भाई। बड़े बड़े राक्षस मन ला देख के हनुमान जी का करिस? का जी? विचार करिस। हाँ। हमू मन ला विचार करना चाहिए। सही बात। कतका बेर, जतका बेर ये बाना के बड़े बड़े सियान मन बइठे हे। वाह भाई। अउ उही करा जाके तोला गोठियाना हे। हाँ। वो सियान मन करा जाके तोला बइठना हे। अइसे। त सबले पहिली विचार कर। वाह भाई। कि सियान मन करा कइसना बइठबे। हाँ। अउ बइठे के बाद ते विचार कर ले, का विचार कर ले? का जी? कि मैं हा छोटे बन जांव। हाँ। हाँ, विचार करबे ना दाई ददा हो, त ज्ञान मिलथे। हाँ। अउ धीरे गोठियाबे ना, त शांति मिलथे। शांति मिलथे। मन ला संतोष राखबे ना, त सुख मिलथे। हाँ। अउ भगवान के भक्ति करबे ना, त जीव ला मुक्ति मिलथे। विचार करिस, त का विचार करिस? छोटे रूप बनाए बर। हाँ। अपन आप ला छोटे बनाव। हाँ। त हनुमान जी कतका बर छोटे बनिस जी? कतका? भोसड़ी ल देखे हस? हाँ। के किलो रथे? किलो में नहीं रहेगा, नानचुन रथे। त ते नहीं देखे हस। भगवान कसम नहीं देखे हस। हम शंकर भगवान करा सुते रहे, रात के देखे। 3 बजे रात काकी कर सुते रहे। भगवान कसम काकी हम देखे हन, आँखी में डाग डाग ले देखे हन दाई। जतका कर रामायण मंडली वाला हे, इहाँ के दू ठन मंडली हे, श्री मारुति अउ रामचरितमानस। दूनों मंडली वाला मन कोनो डहा जाए बर होथे, फटफटी सटफटी जाथे, लटपट। हाव। भोसड़ी मन कोनो करा जाए बर होही ना काकी? हाव। हाँ, त वो नी जाए, सीधा हेलीकॉप्टर में जाथे। ले हे एक ठन। सब झन बर अलग-अलग हेलीकॉप्टर, लइका बर अलग, सियान बर अलग, ओकर दई बर अलग, अलग-अलग हेलीकॉप्टर। हाँ, अउ ओकर हेलीकॉप्टर कन्हो बाना आना हे कथा सुने बर। हाव। अउ शुरू ओकर हेलीकॉप्टर कन्हो उड़ान भरे शुरू करिस। हाव। सुन। अइसे कहिके ओकर हेलीकॉप्टर ह कोनो खटिया तीर में कन्हो लैंड करत हे। हाँ। ओकर हेलीकॉप्टर ह कोनो खटिया तीर में कन्हो उतरत हे। हाँ, त ते चद्दर कथरी टार दे, अउ वो काय कहत हे, सुन। भगवान कसम से कइसे हाथ धर कका, अउ धोखा म ते कन छोन, सगा सोदर होही, चाहा पानी पिया दिही नोनी ह, अउ भेज दिही, अइसे कन्हो एती ओती करे तो। हाँ। हाँ, त सट ले इंजेक्शन लगाथे हो। हाँ। बुखार में मुचला, टट्टी मुचला, मुड़ पीरा मुचला, कनिहा पीरा मुचला, पता नहीं दादा, ओकर निडिल ला काक बना हे। भगवान कसम गा, न टूटे, न टेड़गा होय, न वो निडिल ला बल दे। हाँ। वाह भैया। वाह भाई। हनुमान जी महाराज भुसड़ी के स्वरूप काबर मनात हे जी? काबर? लंका के बड़े बड़े राक्षस मन गदहा घोड़ा मनखे कामधेनु गइया मन ला मार मार के खाए। वाह भाई। ओकरे लहू ला तीरे बर हनुमान जी छोटे रूप बनात हे भुसड़ी का। अरे छोटे बन के रबे तेमा बड़ फायदा हे। हाँ, हाँ। मोसा, छोटे बन के रबे तेमा सबले ज्यादा फायदा हे। का? ईमानदारी के बात, जइसे पांच भाई हो तुमन, हाँ। पांच भाई हो, हाँ। तेमे सबले छोटे बने रथे, सबले छोटे रह। हाँ। भगवान कसम, कतको रात ले कोनो दहा ले आ, हाँ। भसरांग ले कोनो कुरिया म पेल दे। हाँ। ना खांसे लागे, ना खखारे लागे। नी लागे। का बात हे, सबले छोटे हस। अउ एके दाना कनो एको झन ले बड़े रह। हाँ। त मुहाटी म चढ़े के पहले अइसे के बतान, तोपही, ढांकही, सकेलही, इतना हे। हाँ, ते कर ले छोटेच बने रह। हाँ। अरे वो चाहा बेचत रहिस यार, जादा का कबे, माँ कसम, चाहा बेचत रहिस हो। हाँ। स्टेशन में। हाँ। एके कनी बुता करिस। छोटे बनिस। काकी, वोटर लिस्ट म तोर नाव हे दाई, तोर पाँव परत हँव, हमर कमल फूल छाप हे, ए दई से कर देबे। अइसे किहिस, आज मोर देश के प्रधानमंत्री हे। हाँ। जेला देखे बर बलाबे 2 करोड़ खर्चा करे लागथे। हाँ। अभी मिला ले, श्री रामचरित मानस कब के 1631 में लिखा हे। हाँ। ओला ते आज मिला के देख ले। अरे जीवन में चरितार्थ करने का ग्रंथ है जी। हाँ। छोटे रामायण ला पढ़ के आज तक कोनो तरे हे, हाँ। ना रामायण ला पढ़ के आज तक कोनो मरे हे। हाँ। तो रामायण क्या है? हाँ। श्री रामचरित मानस क्या है? हाँ। जीवन जीने का ग्रंथ। हाँ, कैसे जीना है। वाह भैया। वाह भाई। छोटे बनबे ना, त बड़े बड़े काम बन जाथे, बन जाथे। बन जाथे। त छोटे बने बर हनुमान जी महाराज भगवान ला तीन बेर याद करिस। हाँ। चलो अपन आप ला छोटे बनाए बर दई देता हो, हमन भगवान ला तीन बेर याद करबो। चलो। जय श्री राम। जय जय श्री राम। जय श्री राम। जय जय श्री राम। जय श्री राम। जय जय श्री राम। इसने तीन बेर किहिस जी, तहन बड़े जनी हनुमान हा, ये दतकीच बड़ बन गे। नानुक। नानुक बन गे जी, अउ नानुक बन के भगवान ला कहत, भगवान, हाँ। ते छोटे छोटे रहे ना, त तोर अयोध्या में गे रहेंव। हाँ। ते हा पतंग ला उड़ियाए ना, त तोर पतंग हा देवलोक में चल दिस। हाँ। इंद्र के बहू पवन रेखा तोर पतंग ला धर डारिस। वाह भाई। ते डोरी ल खींचे त नी तिरइस, त मोला जाके हे ना, त तोर बल ला पाके मैं गेंव। कहाँ? देवलोक। हाँ। अउ तोर बल ला पाके आ घलुक गेंव। हाँ। अउ उसने आज मैं लंका म आए, 400 कोस के समुद्र ल मैं नहाक गेंव। वाह भाई। अब लंका के भीतरी में खुसरत हों भगवान, पहिली मोला बल दे, उसने बल मोला अउ दे दे। अइसे। जब जब मैं याद करथों, तब तब मोला बल देथस। अब मैं लंका में खुसरत हों कहिके दाई ददा हो। हाँ। हनुमान जी भगवान ला कइसे याद करिस? कइसे? ओ मेरे राम जी, बचपन का प्यार कभी भूल न जाना जी। ओ मेरे राम जी, बचपन का प्यार कभी भूल न जाना। ए, प्यार तुम्हें किया है, प्यार तुम्हें करेंगे, प्यार को निभाना जी। ओ मेरे राम जी, बचपन का प्यार कभी भूल न जाना जी। अइसने कहत कहत हनुमान जी महाराज राम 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 कहत कहत, अउ राक्षसीन मुहटा में ना चौकीदार के काम करत हे ओहा। हाँ। कस, कस का? हाँ। हनुमान जी महाराज ला ते हा का कस रूप बनाइस के हे? भोसड़ी कस नानुक। हैं? हाँ। त भोसड़ी कस रूप ला बनाइस कथस। हाँ, हाँ। त ओला आए बेर भगवान मुंदरी दे रिहिस। हाँ, मणि के मुंदरी। हैं? हाँ। जात हस बेटा, तोला कन्हो नी चिन्ही रे। त ये दे मुंदरी देखाबे तहन तोर दाई तोला चिन डारही। सीता जान डारही। अइसे कहिके मुंदरी दे रिहिस। हाँ। ये भूसड़ी कस रूप ला बनाइस कथस। हाँ। त मुंदरी ला कते करा राखिस। वो तो सिद्ध हो बात हे जी। हाँ। लंका के राक्षस मन हा डोंगरी असन असन रिहिस हे। हाँ। त उहाँ के भूसड़ी हा कतका बड़ रहत रिहिस होही? 1 किलो बालर अतका बड़ रहत रिहिस होही नी। हाँ ना। अतका बड़। हाँ। शरीर में जब बनाए हे, तब मुंदरी ल कहाँ रखिस जी? कहाँ? प्रभु मुद्रिका लीन मुख माही, अउ लांघी सिंधु कछु अचरज नाही। राम नाम चालीसा। हाँ, राम नाम के मुंदरी ला दाई ददा हो, अपन मुंह में राखिस। हाँ। अब मोर दाई ददा हो, जेकर मुंह में राम नाम के मुंदरी रथे ना, ओकर भीतरी में कोई प्रकार के संकट नी आय, नी आय। नी आय। राम राम कहत कहत ओ राक्षसीन के तीर ले नहाकत गिस। अइसे। ओ राक्षसीन नइ जानिस। अइसे। काबर नइ जानिस जी? काबर? ओ राक्षसीन ह सुते हे। अच्छा। तो जो सोया वो खोया, जो जागा वो पाया। वो सुते हे ते जानही गा? नहीं। अब वो पर गिस ना, तहन ओ राक्षसीन जान डारिस जी। कइसे जी? हाँ, त राक्षस राक्षसीन मन का जानथे जी? माया जानथे। अउ साधु महात्मा मन का जानथे जी? सिद्धि जानथे। हाँ, वो राक्षसीन माया जाने जी, वो जान डारिस, त कइसे प्रकार के जान डारिस जी? कइसे? इहाँ मैं पहिली पहिली आंव ना, 20 साल के पहिली। अच्छा। त इहाँ के सियान मन मोला कहय जी, ये जी, हमर गांव में ना टोनही मन हरेली के दिन बरथे कहय। वो 20 साल के पहिली के बात हे भाई, अभी के नइ होय। हाँ, हाँ। 20 साल के पहिली मैं इहाँ आंव, त उसने कहय, हरेली दिन टोनही मन बरथे जी, अउ जे मनखे ल खाना रहय ना, हाँ। ओकर घर टोनही मन कुकुर बिलई बन के जाय कथे। अच्छा। हाँ, कुकुर बिलई बन जाय कथे, अउ कुकुर बिलई बन जाय, अउ जे मनखे ल खाना रहय ना, हाँ। ओकर घर में आधा रात के जाय, अउ ओकर शरीर ल एके बेर अइसे छुए। अइसे? हाँ, तहन बेरा कुवत ले देखो, बइगा लानो, ओला लानो, देखो, बपकथे, बपकथे, बने हमर सहिन बइगा मिल जाय। थहानी बात गोठियाई के मारे, हमर सही बइगा मिल जाय कथे। इंकर घर जाबे काकी, बरोबर सात ह नी बज रहय, बरोबर सात ह नी बज रहय, तारा कुछ देर भीतरी भीतर आ जाय रथे। हमर सही बइगा मिल जाय। सोच बिचारे कहे कर न कहीं ले। मोर सहिन बइगा नी कहत हंव। हमन आठ झन हन ना, हमर में एक झन बइगा हे, दाई ददा बइगा। वो चुंदी वाला ह बइगा हे। अउ साल भर में ना, एके दिन बिचारथे बस। हाँ। वो कति दिन बिचारथे? भादो के अंजोरी के नम्मी के दिन। हाँ। अउ कोन ला बिचारथे? मोर दाई ददा हो, जेकर कोख में संतान नी रहय, जेकर बाल बच्चा नी रहय दाई ददा हो, हाँ। उही ला वो बिचार के बताथे। अउ का बताथे? केशकाल घाटी के ओ पार हे लिंगेश्वरी माता मंदिर। हाँ। अउ वो मंदिर ह साल भर में ना दाई ददा हो, एके दिन खुलथे। हाँ। अउ मंदिर में कोन जाथे? जेकर संतान नी रहय ते मन जाथे। अउ काला धर के जाथे दाई ददा हो? एक ठन खीरा ला। हाँ। खीरा ला धर के वो जाही, जेकर लोग लइका नी रहय ते हा, दोनों झन स्त्री पुरुष जाही, अउ खीरा ला लेके माता के चरण में छुआही, अउ वो खीरा के आधा ला वो दाई खाही, आधा ला ददा खाही। साल भर के आवत ले मोर दाई ददा हो, ओकर कोख में संतान आ जाथे, आ जाथे, आ जाथे। संतान पाय बर उहाँ देश विदेश के आदमी मन आथे दाई ददा हो। हाँ। तो एक बार जोर से जय बोलाव, बोलो लिंगेश्वरी माता की जय। आज उसने और जेकर कोख में हाँ। एकदम प्रमाणित मंदिर हे। हाँ। जेकर कोख में बाल गोपाल नइ होही, हाँ। सब बुता करके थक गे होबे, हाँ। त एक बेर लिंगेश्वरी माता मंदिर चल जाबे। हाँ, केशकाल घाटी के ऊपर 30 किलोमीटर। पइसा 1 रुपया नइ लागे। नइ लागे। नरिहर लागबे नइ करे। हाँ। चढ़ोतरी लागबे नइ करे। हाँ। त लागथे का उहाँ? सिर्फ एक ठन खीरा लागथे। हाँ। मोर कथा रिहिस कका उहाँ, कथा रिहिस तब गे रेहेन हमन, त हमन ला ये सब चीज के मालूम होइस। हाँ। मैं कथों, मालिक के माध्यम तो कन्हो हई मन ला कन्हो मैसेज करे बर बना दे होही। हाँ। अउ कन्हो चल देबे तोला कन्हो मिल गे। हाँ। त बता वो जगह पुण्य कतका मिलही कका। सही बात। अतका झन में के कन्हो हर मंच में बता देथों मैं, हाँ। हाँ। बिल्कुल वो लिंगेश्वरी माता मंदिर में मीडिया बन गे। हाँ, पूरा बता देथों। बिल्कुल, एक दिन खुलथे 12 घंटा, साल भर में एक दिन। हाँ। अउ चाहे केऊ लाख रहय कका दर्शनार्थी, चाहे करोड़ में रहय, 12 घंटा में पूर्ण हो जाथे। हाँ। इतना प्रमाणित मंदिर। हाँ। मंदिर के नाम हे, लिख ले रहव, हाँ। लिंगेश्वरी माता मंदिर, मंदिर। केशकाल घाटी के ओ पार हे। हाँ। वाह भैया। वाह भाई। आज ने उसने वो राक्षसीन ह माया जाने जी। माया जाने। अब माया जाने, किसने माया? कैसे? कुकुर बिलई बन जाय। हाँ। हाँ, जैसे टोनही मन बने तइसने। ऐसे? एक ठन बात पूछत हों, तेला सही सही बताहू। कैसे जी? ये बाना में कोन कोन टोनही टोनहा सीखे हो? चुप रे! नावा सिखोय बर आहे। ये महासमुंद जिला के नावा बइगा ए। अउ नहीं सीखे हो ना? हाँ। आज ले सीख जाव। सीख जाव। अउ चार झन लखाहूँ बस। अच्छा। मात्र चार झन, लिख लो नाम ला। ऐसे? काम, काम, क्रोध, क्रोध, मद, मद, लोभ। ये चार झन मन का करथे जी? का जी? भाई भाई में झगड़ा करवा करा देथे। सास बहू ला चारी करवा देथे। करा देथे। हाँ। गांव के सियान मन ला दुपाटी करवा देथे। करा देथे। अउ ये चारों झन मन ला खा दूहूँ ना, त हमर बाना में चारी चुगली नी होय, नी होय। नी होय। नहीं होय। इहाँ कोनो मारी पीटा नी होय, नी होय। नी होय। नहीं होय। अउ एक दिन कोनो झगड़ा लड़ाई नी होय, नी होय। नहीं होय। अउ ये चारों झन ला खाए बर एके ठन मंतर हे। का जी? राम नाम के मंतर। हाँ। राम नाम के महामंत्र से जीवन का संताप हरो और सुंदर सुखी बनेगा जीवन। रामायण का पाठ पढ़ो। मोर दाई ददा हो, जे गांव में रामायण होथे ना, जे गांव में रामायण होथे, जे घर में रामायण होथे, उहाँ चारों झन मन नी जाय, नी जाय। नहीं जाय। वाह भैया। वाह भाई। आज उसने वो राक्षसीन माया जाने, अउ माया जान के किहिस, ये बड़े जनी बेंदरा ह कइसे अतकी बड़ बन गे हे। हाँ ना। अउ हनुमान जी बर तमक गे, अउ तमक के हनुमान जी ला काय किहिस? बिना पूछे भीतरी में खुसरत हस। मूर्ख कहीं के। बिना पूछे भीतरी में खुसरत हस। चोर कहीं के। मोर बड़े भैया रावण मोला कर काबर बइठारे हे? लंकनी किहिस कहात होगा ओकर। मैं कइसे कहत हंव? कइसे? ओ लंका के राक्षसीन हा बाना म आगे का कहत रहे हंव? ये राक्षसीन नी होय दाई ददा। हाँ। बड़े जनी राक्षस हे। वाह भैया। वाह भाई। लंकनी कथे बिना पूछे लंका म खुसरत हस, तोला मुरकेट के खा दूहूं। अरे सननन बात ल रे, अरे कागन लागे। आई। अरे सननन बात ल रे, अरे कागन लागे। आई। अरे सुन के हनुमत दाई, आहो। विचारन लागे। आई। अरे सुन के हनुमत दाई, ये विचारन लागे। आई। अरे सुन के हनुमत दाई, ये विचारन लागे। बोल बजरंग बली की। जय। वाह भैया। वाह भाई। हनुमान जी महाराज कथे। कइसे? दाई, ये मुहूं ल फारे हे, मोला खाहूं कहत हे। हाँ। अउ हमू मन ला मुहूं ल फारना चाही दाई ददा हो। अइसे? सूत के उठो ना, अइसे मुहूं ल फारे करो। हाँ, एकर से का होथे, सुस्ती अपने आप बंद कर जथे। हाँ। रामदेव बाबा कथे, मुड़ ह पिरात हे ना, त गोली मत खाहू। अइसे? आँखी ल डेरहू अउ मुहूं ल फारहू, ए दिसने। मुड़ के पीरा अपने अपन कम हो जाथे, हो जाथे। हो जाथे। हनुमान जी महाराज दाई ल याद करिस, दाई, मैं तोर दर्शन करे बर आत हों दाई। हाँ। मैं तोर बेटा हूँ माँ। हाँ। ये मोला खा दूहूँ कहत हे दाई, मोला बचा ले माँ। हाँ। हनुमान जी दाई सीता ला याद करिस। हाँ। अउ सीता कहाँ हे? हमर बाना में हे। हाँ। शीतला मैया हवे नहीं? हाँ। शीतला मैया, उही सीता हे दाई हो। हाँ। हाँ, सीता माने शांति, अषाढ़ में ठंडई ले बर जाथो नहीं। हाँ। सीता मैया हे ओहा, तब तो शांति मिली हमला अषाढ़ में। हाँ। चलो हमर गांव के शीतला मैया ल याद करबो, बोलो बाना के शीतला मैया की जय। हनुमान जी महाराज मने मन में सोचिस त किहिस पांसे। का जी? जगत जननी माँ भवानी किहिस दाई, जतका जुवार ले निकले हों मैं घर ले, अरे एको झन तो कतिन वो कतका जुवार के निकले हस बेटा, पानी पिए हस धन नहीं रे, भात बासी खाए हस धन नहीं, अरे पूछ तो लेतिन वो, झन देतिन। हाँ। अरे पूछ तो लेतिन मुहूं म कम से कम का, जतका झन ला भेंटे हों ते मन खाबोच कथे वो। त कइसे मैं चना मुर्रा हों, मोला खा दिही मन। अतेक छोटे हों मैं हा। हाँ। तो हनुमान जी महाराज आय का? अतुलित बल धामम भीम स्वर्ण शैलाभ देहम दनुज बल कृशानु ज्ञानी नाम अग्रगण्यम। हाँ। सकल गुण निधानम वानरा नाम धीशम रघुपति प्रिय भक्तम वात जातम नमामि। वो हनुमान जी महाराज। हाँ। ये दई तोला देखे बर आत हों माई। ददा मोला कहे देख के आबे कहिके। हाँ। तोला देखे बर आत हों। कति कर रहत दई? हाँ। अइसे कि हनुमान जी महाराज दई निवेदन करिस गा। हाँ। का जी? अउ किहिस का? का जी? कोन अइसे बेटा होही जे अपन दई ल कहीं नहीं मांगत होही दई? हाँ। अब कोन अइसे महतारी होही जे अपन बेटा ल कहीं नहीं देत होही? हाँ। जानकी, महूं आत हों दई तोर पौरी ल देखे बर। अइसे कि हनुमान जी महाराज, अरे दूनों आँखी में आंसू बोहात, दूनों हाथ ला जोर के दाई जानकी के पौरी में राख दिस उही करा, अउ भाव विभोर हो गे जी। हाँ। अउ दाई जानकी ल किहिस। का जी? दाई, का का नाव लंव तोर महतारी? का का नाव लंव? तोर तो 1000 नाम हे वो। का नाव ल धरंव? अइसे कि हनुमान जी महाराज के दूनों आँखी ले आंसू बोहात हे। अउ दाई पौरी में बात ला राखिस। हाँ। अउ किहिस का? का जी? दाई दुर्गा दाई वो। आजा दाई। आजा मम्मी। अतेक अंग्रेजी पढ़े, पूरा छत्तीसगढ़ी में चलत हे, आजा मम्मी। तहन ओकर घर वाला ममा। दाई दुर्गा दाई वो। जय हो। दाई माँ भवानी वो तोर चरण मा पड़ना। दाई दुर्गा दाई वो तोर चरण मा पड़ना। दाई दुर्गा दाई वो तोर चरण मा पड़े हंव। दाई माँ भवानी वो तोर चरण मा पड़े हंव। मैया आज जिंदगी। जय हो। अंदर, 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 अंदर। अरे खेलन दे। अंदर। जिंदगी लम्हा। मैया आज जिंदगी। जिंदगी लम्हा। मैया आज जिंदगी है। तुहार में करे। आजा अरे माँ। खेलन दे। दाई दुर्गा दाई वो तोर चरण मा पड़े हंव। दाई दुर्गा दाई। रे, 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 अरे, अरे। हाँ। अरे। क्या बात? ये है माया। अरे ये तो दुलार जी। आओ। एक दिन मैं यहाँ सोचत सोचत अड़बड़ आंसू ढारेंव माँ। का करनी मैं हाँ का कर डारेंव, का कर बुध ला मानेंव माँ। का कर बुध ला मानेंव। बजा लो ना। का कर बुध ला मानेंव माँ। एक दिन मैं हाँ सोचत सोचत का करनी कर डारेंव माँ। ये का करनी कर डारेंव दाई, का करनी कर डारेंव। एक दिन मैं हाँ सोचत सोचत अड़बड़ आंसू ढारेंव माँ। अड़बड़ आंसू ढारेंव दाई, अड़बड़ आंसू ढारेंव दाई। एक दिन मैं हाँ सोचत सोचत अरे, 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 अरे। प्रेम लगा के, प्रेम लगा के, प्रेम लगा के तो दुआर में खड़े। अम्बा, दैवा, दाई माँ भवानी ओकर चरना मा परे हंव। दाई दुर्गा दाई। खेला ना, खेला ना, खेला ना, अरे खेला ना। जय हो दाई। खेला ना। क्या बात है? सुने हंव दाई तोर महिमा ला, कतको पापी ला तारे मा, महूं परे हंव तोर चरण में, दुनियादारी ला हारे मा। दुनियादारी ला हारे वो दाई, दुनियादारी ला हारे वो, महूं परे हंव तोर चरण में, दुनियादारी ला हारे वो। ये दुनियादारी ला हारे वो दाई, दुनियादारी ला हारे वो माँ, महूं परे हंव तोर चरण में, दुनियादारी ला हारे वो माँ। दुनियादारी ला हारे वो दाई। क्या बात है? महूं परे हंव तोर चरण में, दुनियादारी ला हारे वो। प्रेम लगा के, जय हो। प्रेम लगा के, प्रेम लगा के तो द्वार में खड़े। रनबाना रनबान हो, खेला दुलरवा, रनबाना रनबान हो, तुम खेला दुलरवा, रनबाना रनबान। अरे, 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 रनबाना रनबान हो, तुम खेला दुलरवा, रनबाना रनबान हो, तुम खेला दुलरवा, रनबाना रनबान हो। अरे, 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 अरे। अरे वाह! अरे, अरे, अरे। काकर पुत हे बाल ब्रह्मदेव, काकर पुत गोड़दैया, काकर पुत हे बाल ब्रह्मदेव, काकर पुत गोड़दैया। काकर पुत हे बाल ब्रह्मदेव, काकर पुत गोड़दैया, काकर पुत हे बाल ब्रह्मदेव, काकर पुत गोड़दैया। ये काकर पुत गोड़दैया, भवानी काकर पुत गोड़दैया। काकर पुत हे बाल ब्रह्मदेव, काकर पुत गोड़दैया। काकर पुत गोड़दैया, भवानी काकर पुत गोड़दैया। काकर पुत हे बाल ब्रह्मदेव, काकर पुत गोड़दैया। जब काकर पुत हे वो बन के रखना। अरे, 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 अरे। काकर पुत हे वो बन के रखना, रनबाना रनबान हो। तुम खेला दुलरवा, रनबाना रनबान हो। ये तुम खेला दुलरवा, रनबाना रनबान हो। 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 बोल भवानी मैया की जय। दाई मन ला पानी धरा दे, एक कनी होम जग देवा दे, मन के भाव हे, तरंग हे, उड़ जथे, कोई बात नहीं। प्रणाम। हेलो। सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते। या देवी सर्वभूतेषु शांति रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु शांति रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु शांति रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। शांत हो जा माँ, शांत हो जा। आवव, हम सब श्री राम दरबार मानस परिवार चीतम खार के संग एक बार पुनः श्री राम कथा के आनंद लेबो। जय हो। ये दिन ल तोर बिताए रे बेईमान। जय हो। ये दिन ला तोर बिताए रे बेईमान। जय हो। हाँसी हाँसी फांसी होगे रे, हाँसी हाँसी फांसी होगे रे। दिन ला तोर बिताए रे बेईमान, ये दिन ला तोर बिताए रे बेईमान। हाँसी हाँसी फांसी होगे रे, हाँसी हाँसी फांसी होगे रे। हाँसी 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 फांसी होगे रे। आओ। हाँसी हाँसी फांसी होगे रे। हाँसी हाँसी फांसी होगे रे। अरे हाँसी हाँसी फांसी होगे रे। अरे, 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 अरे। आओ। दिन ला, ये दिन ला तोर बिताए रे बेईमान। कइसे? अरे हाँसी हाँसी फांसी होगे रे। दिन ला तोर बिताए रे बेईमान। हाँसी हाँसी फांसी होगे, हाँसी हाँसी फांसी होगे रे, हाँसी हाँसी फांसी होगे रे। और आनंद कंद भगवान की जय हो। वाह भैया। वाह भाई। हनुमान जी महाराज कथे दाई। कइसे? मैं रस्ता में आत आत तीन झन ला भेंटेंव। अइसे? सबले पहिली भेंटेंव सुरसा ला। वहू किहिस खाहूं। दूसरा भेंटेंव समुद्र में सिंहिका ला। वहू किहिस खाहूं। अब तीसरा भेंटेंव लंका के राक्षसीन लंकिनी ला। हाँ। यहू कहाथे खाहूं। खाहूं। वाह भैया। वाह भाई। ये तीनों झन मन का ए दाई ददा हो? का जी? ये तीनों झन मन ना तीन प्रकार के बीमारी हे। हाँ। ऐहिक, दैविक, भौतिक तापा, अउ राम राज्य काहू नहीं व्यापा। ये तीन प्रकार के बीमारी ले जे बच गे दाई ददा हो, हाँ। उही ला भक्ति रूपी दाई सीता मिलही। हाँ। अउ तीनों में एको ठन में कहूँ फंस गे ना, त भक्ति रूपी दाई सीता तोला नी मिले, नी मिले। नहीं मिले। हनुमान जी महाराज कथे, मन खाबोच खाबो किहिन। अइसे? त लंका ते नी जाबे ना दाई ददा हो, त मुरकेट के खवैयाच मिलथे। सही बात। ते बाना तनी आके देख, ते 3 बजे रात के आके देख। हाँ। तोला बइठ सूत पानी पी ले खवैया मिलही। हाँ। लेकिन लंका तनी जाबे दाई ददा हो, त उहाँ मुरकेट के खानेच वाला मिलथे। मिलथे। वाह भैया। वाह भाई। हनुमान जी महाराज कथे, ये मोला चोर किहिस। हाँ। मोर दाई ददा हो, हनुमान जी का चोर हे? नहीं। हनुमान जी ला दुष्ट किहिस। का हनुमान जी का दुष्ट हे? नहीं। त काबर किहिस जी? ज्ञान नहीं हे। हाँ, ज्ञान नहीं रहय त गाँव के सियान ला घलो कहीं नहीं, जिसने बात हे तिसने कहि देथे। हाँ। हनुमान जी महाराज कथे, एला अगर नी मारहूँ ना, त कहीं कहीं अउ कहि दिही। अइसे? तेकर ले चेतावनी मारथंव कि काबर स्कूल में जाबे ना पढ़े बर, ये लइका मन ला पूछ, कस जी, स्कूल में गुरुजी सब लइका ला मारथे? तुमन बताओ ना जी। हव। नहीं मारे। हव कथे। नी मारे जी, सब लइका ल गा। हाँ। जे लइका गधा रथे, उही ल मारथे। काबर मारथे जी? ज्ञान आही कहिके। हाँ, हनुमान जी कथे, जब तक एको बेर नी जमाहूँ, एकर शरीर में ज्ञान नी आय कहिके, हनुमान जी महाराज बड़े जनी रूप बनाइस। अइसे? अउ जइसे जगन्नाथ जाबे ना, त पंडा घलो बेत के सूटी मारथे। मारथे। हाँ, जगन्नाथ जाबे, त बेत के सूटी म पंडा मारथे, काबर ज्ञान आही कहिके। हाँ। अब हनुमान जी महाराज बड़े जनी रूप ल बनाइस अउ राक्षसीन के तीर में आइस। अइसे? अउ डेरी हाथ ल उठाइस हनुमान जी। हाँ। त डेरी हाथ ल काबर उठाइस जी? बाएं भुजा असुर संहारे अउ दाहिने भुजा संत जन तारे। हनुमान जी के डेरी हाथ ह ना राक्षस अउ राक्षसीन मन बर ए। हाँ। अउ मई हाथ हा संत महात्मा मन बर ए। वाह भाई। जइसे डेरी हाथ ला हनुमान जी उठाइस अउ तीर में गिस, अउ ये मुहूँ ला कस के मारन लागे। अरे जिसने नहीं कहना चाहिए, तिसने कहि दिस। हाँ। जिसने नहीं कहना चाहिए, उसने कहि दिस। हनुमान जी महाराज कथे, अब दवाई के बिना नहीं बने। अइसे। अइसे किहिस त अपन डेरी हाथ ला उठाइस। लंकनी बरोबर होइस। अउ कनी कनी लंकनी के मुहूँ ला मारन लागे। जय हो। कइसे होगे? कइसे? भिंधिया मा गिर गे जी। बोल बजरंग बली की जय। जइसे हनुमान जी महाराज ओकर मुहूं ल मारिस। अइसे? त हनुमान जी मुहूं च ल काबर मारिस दई ददा हो? काबर? इही मुहूं आ कथे, इही मुहूं जा कथे। सही बात। शब्द संभाल के बोलिए, शब्द के हाथ न पाँव। एक शब्द करे औषधि अउ एक शब्द करे घाव। हाँ, शब्द ला संभाल के बोलना चाहिए जी। हाँ। तुलसी मीठे वचन ते सुख उपजे चहु ओर। अउ वशीकरण एक मंत्र है, तज दे वचन कठोर। जइसे हनुमान जी के मुटका ओकर मुहूं ल परिस ना, वाह भाई। ओ राक्षसीन भुइयां बात ले गिरिस। अइसे? अउ गिरिस ना थोथना के भार, ओकर दांत टूट गे जी। अइसे? तहान ओ राक्षसीन के मुहूं डहर ले ना लाल लाल लहू निकलिस, पल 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 पल। आदमी सोच विचार के कही कथे। भाई उल्थी लगा कथे, लंकनी ल मार दिस गा, ओकर दांत टूट गे, कका लहू निकलिस गा। ये सामान्य हे। ओ, तो लंकनी ल एक मुटका मारिस ना, ओकर दांत मन टूट गे, पाल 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 लहू निकलिस गा। नहीं गा, त कहे 4-5 हाउस पावर के ओकर लहू फेंकिस। दिमाग ला खराब करके रख देथस। ओ लंकनी के अतका बड़ रहिस ते देखे रहे? डोंगरी असन। देखे रहे। हाँ, हमन देखे रहे। हाँ। बड़े जनी राक्षसी रहिस डोंगरी असन। हाँ। अब भाई डोंगरी असन राक्षसीन हे त ओकर दांत के अतका बड़ रहिस होही, अतका बड़ बड़ रहिस होही नहीं दांत। हाँ। अब अतका बड़ दांत ह टूट गे, त का पिल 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 लहू निकलही। पल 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 पल। जइसे सही जथे उसने बतावे त बने लागथे। हाँ ना। त लहू निकलिस ते का के लहू हे जी? का जी? उही गधा घोड़ा मनखे कामधेनु गइया मन ला मार मार के खाए रहिस हे। वाह भाई। वो लहू हा शरीर ले निकलिस जी। अउ हनुमान जी जइसे संत के जब मार खाइस ना, हाँ। ओकर शरीर ले रक्त निकलिस त लंकनी विरक्त हो गे। ओकर शरीर में ज्ञान आ गे। अरे त कोनो संत मन पूछिन। हाव। राजेश रामायणी जी के भाव। हाव। त लंकनी काय किहिस, लंकनी काय महाराज किहिस, त लंकनी जीव हे। जीव हे दाई ददा हो। लंकनी काय? तो लंकनी जीव हे। हाव। तो हनुमान जी महाराज काय? तो हनुमान जी महाराज सतगुरु हे। हाव। जय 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 हनुमान गोसाई और कृपा करो गुरुदेव देव की नाई। जेला सतगुरु के मार, जे जीव ला सतगुरु के मार, जे जीव ला परथे मोसा, वो जीव जाग जथे। जाग जथे। एक ठन एक बेर अउ गिरिस हनुमान जी महाराज, रावण ला लाख जगाइस, कुछ भी प्रयास करिस, लेकिन रावण नी जागिस, नी उठिस, लेकिन एक बेर में लंकनी उठ गे। ये भाव सुंदरकांड। वाह भैया। वाह भाई। लंकनी के शरीर में ज्ञान आगे, तहन कइसे कथे, तहन तो एक बेर मारिस, डबल मार दिस ते मैं खतम हो जातेंव, नी बांचतेंव। अइसे? तेकर ले माफी मांग लेथों कहिके, वो लंकनी खड़ा हो गे, अउ हाथ ला जोड़े जोड़े हनुमान जी तनी आवत हे। वाह भाई। हनुमान जी देखिस, मैं लंका म छोटे बन के आए हों किहिस। हाँ। अउ ये मोर दई हे किहिस। दई हा बेटा के आघू में हाथ नी जोड़े दई ददा हो। नहीं। दई हा बेटा के आघू में हाथ नी जोड़े। अब मैं हा एकर बेटा बरोबर हों। अइसे? अउ ये हा मोर पाँव ला कहूँ छू दिही ना, त जतका मैं भगवान के भक्ति करेंव, सब खित्ता हो जाही, हो जाही। हो जाही। हो जाही। तेकर ले मैं एला दई कहि देथों किहिस। अउ हनुमान जी महाराज ओ लंकनी ला दई। दई। तहन टप ले खड़ा हो गे। लंकनी टप ले खड़ा हो गे। अउ किहिस गा। का जी? आज लंका में आज ले मोला कोनो दई नी किहिस। हाँ। अउ एको झन मोर संतान नी हे। हाँ। अउ ये मोला दई कहि दिस। अइसे कहिके मोर दाई हो, लंकनी के आँखी ले आंसू निकल गे। वाह भाई। अउ रोवत रोवत किहिस, बेटा, का? ते मोला जिंदगी में पहिली बार दई केहे हस। अइसे? तोर का नाम हे बेटा किहिस। हनुमान कथे, दाई, मोर नाम हनुमान हे वो। हाँ। कस बेटा, मैं तोला माफी मांगे बर आत रहेंव, ते मोला दई केहे। अइसे? त मैं टप ले खड़ा हो गेंव, काय बताना बेटा किहिस। वाह भाई। हनुमान जी महाराज कथे, दई, ते मोर पाँव ला झन पर। अइसे? दई हा बेटा के पाँव नी परे। नहीं। त मोर पाँव ला झन पर दई। तोला अगर पाँव परना हे ना, त भगवान के पाँव पर। हाँ। मैं भगवान के पाँव ला पर के आएंव ना लंका में, त 400 कोस के समुद्र ला पार हो गेंव। हो गेंव। ते भगवान के पाँव ला परबे ना दाई, त ये भवसागर ले पार हो जाबे। त लंकनी कथे, बेटा, मैं भगवान के पाँव परहूँ, त मोला काय मिलही बेटा किहिस। अइसे? हनुमान जी महाराज कथे, दाई, भगवान के पाँव परबे, बाना के बड़े बड़े बुजुर्ग सियान मन के पाँव परबे। हाँ। जनम देवइया दई अउ ददा के पाँव परबे ना, हाँ। त चार ठन चीज मिलथे दई ददा हो। चार ठन। ध्यान लगा के सुन लो, तहू मन सुन लो जी। हाँ, पाँव परबे ना त चार ठन चीज मिलथे। हाँ। आयु, बल, बुद्धि अउ सम्मान। हाँ। हाँ, त कइसने पाँव परबे त मिलही जी? ये दई मन के पाँव परबे, त हाँ। पाँव परे बेर देवी समझ के पाँव परहू। हाँ। ये बुजुर्ग सियान मन के पाँव परहू, त देवता समझ के पाँव परहू। हाँ। पाँव परबे ना, त जरूर पीला लट्टू जल जथे। जय हो। दया करथे। चलो काबर? दादा। हाँ। हमर ददा के मंच नहीं होय, हमन बइठे रहिबो, इहाँ सात ठन मंडली लाए बर हे। हाँ, सात ठन मंडली हे ना भाई? हाँ। आवव। हाँ। आप सबके मया प्रेम दुलार ला संग में राखत। हाँ। हमर असन बैसुरहा सुने बर अतका झन बइठे हो गा, हमर सही कौआ सुने बर हाँ। अतका झन बइठे हो दादा, ये हमर सौभाग्य हे। हाँ। आवव, समय ला ध्यान में राखत, अंग्रेजी वाला मन कहिन, "Time is gold, time is money." हाँ, जाबो दूसरे मन तनी। तिही गोठिया ना। मैं बने कहा, गलत कहा था? Time is gold, gold is money. जाबो दूसरे मन तनी कहा तू, गलती कहा तू नहीं। ठीक कहा तू नहीं। इहाँ कहीं, कहीं। अउ कहीं नहीं कहा थे, का जतका कहना हे। मैं कहीं कहा थे नहीं होगा, इहाँ छोड़ के दूसरे मन जाबो कहा। घर जाबो थोरे कहा था। अभी दू दिन अउ नहीं जान घर। हाँ, थस मौसा ते जी, कलंक बुता आय। ता। नाचा चलात रहे तब होई छाल रही। रात भर भुगता निकल मन सन। ता। नाचा ल बंद कर दे, चरपट में ओकरे से खतम के में नाचा करे वाला कहानी खतम। खतम। अरे नावा नावा हंसिया के नावा नावा बेंठ। जुन्ना ल झन धरहू। वो फलक जाथे। अरे नावा नावा हंसिया के नावा नावा बेंठ। हाँ। जिया जागत रबो ददा, तब फेर कोनो करा होही भेंट। फेर। फेर कोनो करा होही। फेर। फेर कोनो करा होही। फेर। तब तो कथे जी, का जी? लीम के छांव जइसे मैंने छांव नहीं देखा। देखा। केवट के नाव जइसे मैंने नाव नहीं देखा। देखा। छत्तीसगढ़ के 33 जिला में कतको घूमे मोर दाई ददा हो, लेकिन बाना जइसे आज तक ले कोई गांव नहीं देखा। कोई गांव नहीं देखा, कोई गांव नहीं देखा। तोर पांव परत हों, झन बजाओ, भगवान कसम झन बजा। ददा रे ताली, नावा नावा चरित्र के ताली देखे ल मिलथे का भगवान कसम। फेर को जन ददा ये बरा बनाथे, धन लइका सेंकथे। बरी बनाथे। उसने बनाथे बरी ला। हाँ, ऐसे करके बनाथे का दाई मन। ते काकी झन बजाबे दाई। हाँ हो, ते झन बजाबे, माँ कसम ददा रे कल्लई। ये दे, ये दे, ये दे अइसे छुआथे। को जन ददा ये फेस ला अर्थिन में छुआथे। धन रांगा धर के सोहागा चटकाथे, तोर पाँव परंव दाई, आखिरी दिन झन बजाबे अउ। हाव। अतका हमला पूर जही दिन भर। हाव। फोरन सही डारबो थोक थोक। वो तो पानी पसिया ल पी ले, अउ 8-9 दिन ले बजात रगा। हाव। ना कनिहा पिराय, ना अंगरी पिराय। हाँ जी। चलो दादा। हाव, जिंदगी ऐसे जियो, जिंदगी ऐसे जियो, मौत भी शर्मा जाए। जिंदगी ऐसे जियो, मौत भी शर्मा जाए। एक बार ताली ऐसे बजाओ, आज के माहौल गरमा जाए। ये हुई ना बात, आदर्श गांव बाना। 5 मिनट बर बरे रहिसे, 4 मिनट ला खदर मदर करके खाई डारे। 1 मिनट बाँच गे कका। चल 1 मिनट भगवान के भजन करत सादर मंच ले बिदा पाहूँ दाई। पठारी डीह वाला मन फोन करत। हाँ। ये जय रघुपति राघव राजा राम, जय पतित पावन सीताराम। जय रघुपति राघव राजा राम, जय पतित पावन सीताराम। जय रघुपति राघव राजा राम, जय पतित पावन सीताराम। जय रघुपति राघव राजा राम, जय पतित पावन सीताराम। कौशल्या के प्यारे राम, दशरथ के प्राण आधार राम। कौशल्या के प्यारे राम, दशरथ के राज दुलारे राम। हे कौशल्या के प्यारे राम, दशरथ के प्राण आधार राम। कौशल्या के प्यारे राम, दशरथ के राज दुलारे राम। राजा राम जय पतित पावन सीताराम जय रघुपति राघव। राजा राम जय पतित पावन सीताराम जय रघुपति राघव। रघुपति राघव राजा राम जय पतित पावन सीताराम जय रघुपति राघव। राजा राम जय पतित पावन सीताराम जय रघुपति राघव। राजा राम जय पतित पावन सीताराम जय रघुपति राघव। राजा राम जय पतित पावन। बोल राजा रामचंद्र की जय श्री राम। संगी अउ जहुरिया मन के सुग्घर हंसी ठिठोली। आवाज बढ़ा। संगी अउ जहुरिया मन के सुग्घर हंसी ठिठोली, गजब सुहावे भैया मोला छत्तीसगढ़ के बोली, छत्तीसगढ़ के बोली। माता के महिमा ला गाए ये चितम खार के टोली, बड़ सुग्घर लागे भैया मोला छत्तीसगढ़ के बोली, छत्तीसगढ़ के बोली। राम नाम के महिमा ला बताए, राम नाम के महिमा ला गोहराए ये चितम खार के टोली, बड़ सुग्घर लागे भैया मोला छत्तीसगढ़ के बोली। आवो एक बार जोरदार आप सब ताली के साथ अभिनंदन करत स्वागत करो। बहुत सुंदर प्रसंग ला आप सबके बीच में राखे रहिस हे। पुर रखवारे देखि कपि मन कीन्ह विचार, अति लघु रूप धरौं निसि नगर करौं पैसार। बहुत बड़े बड़े जन काम हनुमान जी करे हें। अउ सचमुच हनुमान जी तो जगदाधार हे, हमर परमात्मा राम के सच्चा सेवक हे, भक्त आय। काय काय काम नइ करिस होही हमर हनुमान जी महाराज ह। कोनो कवि किहिस, एहो अंजनी के लाल बड़ा काम करे जी, एहो अंजनी के लाल बड़ा काम करे जी, ननपन ले तोर तन मा भगती हमागे, भगती ला पाए बर सबले अगवागे। जनम धरे अंजनी के बाखा कोती ले, पाके फल समझ के तैं बेरा ला लीले। तोर नाम लेवत निश्चर ला पीरा धरे जी, एहो अंजनी के लाल बड़ा काम करे जी। बीच गली म खेलत रहे रावण के बेटा, जाते जात तोर भैया परिस हे सपेटा। रावण के टूरा ह तोला ललकारे, त धरती म धर के दनाक ले कचारे। कांचा कलिंदर कस पोटा छरियागे, त लंका के टूरा मन के ठाढ़े सुखागे। बोलिए सियावर रामचंद्र की जय। जेन ला पड़थे हनुमान के गदा, वो किथे हाय ददा। त रावण ला ददा याद आ जाही, लंकनी ल ददा याद आ जाही। यदि हनुमान जी के मुटका पड़े, हनुमान जी के कुटका पड़े, हनुमान जी के गदा पड़े। आवव ये जम्मो बात ला सुग्घर छत्तीसगढ़ी बोली भाखा में। हाँ, अउ सबले पहिली निवेदन हे, आज समस्त ग्रामवासी बाना बर अनवरत दोपहर से रात्रि 9 बजे तक कौशिल्या भंडार में भंडारा के व्यवस्था हे। अउ विशेष निवेदन करे गए हे कि रात्रि के भोजन हमर महतारी मन घर में चूल्हा नहीं जलाही, आप सब ला इहें सेवा प्रदान करके, आप सब ला सहयोग प्रदान करके ये भंडारा में सब ला भाग लेना हे। तो विशेष निवेदन, आयोजन समिति के जम्मो पदाधिकारी जावंय, मारुति मानस मंडली और श्री रामचरित मानस मंडली, और थोड़ा सहयोग प्रदान करें तत्काल। आवव, बहुत सुग्घर अकन बोली भाखा में आप सबला राम कथा से जोड़त रहिन, जेन ला अबोध से अबोध लइका मन घलो समझ जथे। अइसना बोली भाखा अउ बड़ा विनोदी भाव में, बड़ा सुग्घर मजाकिया भाव में आप सबके बीच में, काबर ये भाव ला लइका मन बहुत पसंद करे हें अउ लइका मन ह आपके संग राम कथा के संग जुड़ करके हनुमान जी महाराज के चरित्र के बखान अउ वंदन आप करे। अउ सचमुच पठारी डीह ले बहुत फोन आवत हे अउ इहाँ ले हमर दामिनी साहू भी निकल चुके हे तेंदुआ से, तो मंडली मन के जमघट मत लग जाए एक जगह। आवव, मैं निवेदन करंव अरविंद साहू, श्री पुसऊ राम साहू, श्री किशन साहू और भाई श्री अर्जुन साहू जी, आप चारों महानुभाव से आग्रह हे, ग्राम बाना के अगुवाई करत आप चारों झन के अभिनंदन वंदन संग आवव, सम्मो दानदाता के हम नाम के वाचन करन, जेन दानदाता मन आप ला दान के राशि से सम्मानित करे हें। गुप्त दान दे हें 10 रुपया, रमैया निषाद 10 रुपया, चंदा बाई लक्षु भौविक साहू साहू की ओर से 10 रुपया, उषा, बंटी, नंदनी, हीरा, मानसू, गोपाल 50 रुपया, मेधान साहू कुरुद 10 रुपया, किरण, राकेश निषाद 20 रुपया, गुप्त दान 10 रुपया, गुप्त दान 10 रुपया, नोबिया, दामिनी, कुणाल, नित्या 40 रुपया, नितेश साहू 10 रुपया, ईशा, राम प्यारी, मयंक 11 रुपया, पाखी साहू भिलाई की ओर से 10 रुपया, जागृति, खिलेश 50 रुपया, गुप्त दान 10 रुपया, त्रिवेणी निषाद 10 रुपया, टिकेश्वरी निषाद, रधिया, रमन, सागर, चंचल निषाद 50 रुपया, भारत, विनय, मानवी निषाद चिखली की ओर से 50 रुपया, नंदनी, तामेश्वर निषाद 10 रुपया, आकर्ष निषाद की ओर से 10 रुपया, पूर्णिमा साहू, कमलेश साहू 20 रुपया, तियांश, वेदिका इनकी ओर से 20 रुपया की राशि, गुप्त दान 10 रुपया, दीपिका, रेखा, लिखू की ओर से 30 रुपया, धनेशु साहू जेपी 50 रुपया, दीपेश रावटे 20 रुपया, परस निषाद 10 रुपया, रियान बाना से 10 रुपया, ईश्वरी साहू 20 रुपया, गणपत साहू बेरला कला से 10 रुपया, गुप्त दान 50 रुपया, रामकली बाई साहू 10 रुपया, भूखन दास 10 रुपया, नीलेश, तरुण, योगेश, जागृति, कोमल 50 रुपया, गुप्त दान 10 रुपया, गुप्त दान 10 रुपया, फुलेश्वरी बाई 20 रुपया, गुप्त दान 20 रुपया, स्वर्गीय केजिन सीताराम 50 रुपया, लीलेंद्र लक्ष्मण 20 रुपया, कामिन, मनोज, हरीश 20 रुपया, लताबाई साहू 10 रुपया, मनीष, ईशा, पाखी की ओर से 10 रुपया, रागनी, तृप्ति, ध्रुव, राघव, विशु 10 रुपया, कामिन बाई साहू 10 रुपया, आकर्ष निषाद 10 रुपया। आइए, संगीत माधुरी के संग जुड़ करके हम श्री राम दरबार मानस परिवार चीतम खार को हम भावभीनी विदाई देते हैं। तबला वादक से निवेदन है, आवे जल्दी और इस संगीत माधुरी के संग जुड़ करके भावभीनी विदाई दें हमारे मंचस्थ मंडली श्री राम दरबार मानस परिवार चीतम खार को। देवीलाल यादव बिलासपुर से 120 रुपए का समर्पण प्रदान करते हैं। स्वर्गीय बुधूराम साहू, स्वर्गीय रमला साहू बाना की ओर से 50 रुपया, स्वर्गीय बलीराम साहू 50 रुपया, स्वर्गीय बसंता बाई की स्मृति में 50 रुपया, हरीश कुमार व्याख्यान पर ग्राम बाना से 20 रुपया, हरीश कुमार साहू व्याख्याता ग्राम बाना से 20 रुपया, महेश कुमार साहू कृषि विस्तार अधिकारी ग्राम बाना 20 रुपया, स्वर्गीय चिंताराम साहू, देवराम साहू की ओर से 50 रुपया, टिकेश कुमार साहू, अरविंद साहू की ओर से 50 रुपया। आइए, इस महोत्सव, मानस महोत्सव की इस रसधारा में हम श्री राम दरबार मानस मंडली चीतम खार को संगीत के विधा के संग, जहां संगीत की छटा प्रत्येक मंडली को मंच में अभिनंदन कर रही है और अभिनंदन के संग, विदाई के संग मंडली की शानदार विदाई, श्री राम दरबार मानस परिवार चीतम खार, श्री राम दरबार मानस परिवार चीतम खार महासमुंद को हम शत शत वंदन करते हुए पावन पवित्र भूमि ग्राम बाना से सादर विदाई प्रेषित करते हैं और अगुवाई होगी। और अगुवाई होगी श्री रामचरित मानस परिवार, खल्ला, जिला नुआपुरा, उड़ीसा। आइए, एक बार जोरों से अभिनंदन करते हुए श्री राम दरबार मानस परिवार चीतम खार को मंच से सादर विदाई, सादर विदाई, सादर विदाई। जय हो। चलिए, एक बार जोरदार तालियां बजा दें। बहुत बहुत सादर आभार व धन्यवाद के संग श्री राम कथा मानस महोत्सव ग्राम बाना से राम दरबार मानस परिवार चीतम खार की भावभीनी विदाई। जय हो। बहुत सुंदर प्रस्तुति के संग आप सब जुड़े रहो श्री राम दरबार मानस परिवार चीतम खार के संग, जेन आप सबला सुंदरकांड के पावन कथा की यात्रा ये द्वितीय दिवस के आगाज में करावत रहिन श्री रामचरित मानस परिवार, राम दरबार मानस परिवार चीतम खार। आप सब यात्रा करत रहे हो मानस के पंचम सोपान सुंदरकांड के। आवव, एक सुंदर संगीत के छटा के संग अउ हमर उड़ीसा प्रांत ले आए भाई श्री बीजू भाई चक्रधारी के मंडली के संग हम जुड़थन। संगीत माधुरी के संग परम सम्माननीय श्री रामचरित मानस परिवार खलना, जिला नुआपुड़ा, उड़ीसा। चलिए, संगीत माधुरी के संग आदरणीय बीजू भाई चक्रधारी व नुआपुड़ा उड़ीसा वाले भाइयों का अभिनंदन, स्वागत, वंदन। भेज रहे स्नेह निमंत्रण, भेज रहे स्नेह निमंत्रण, प्रियवर तुम्हें बुलाने को। हे मानस के राजहंस, हे मानस के राजहंस, तुम भूल न जाना आने को, तुम भूल न जाना आने को।